आमीन। सबके के जय मसीह बताई। तो मैं तो इनके बीच में अपना सबके के जय मसीह बताई। तो मैं तो इनके बीच में अपना जीवन गवाही उन मन के बीच में देवे चाहत हूँ कि मैं किस प्रकार से प्रभु के पालो और से के मैं बताई चाहत हूँ। आज मोर नाम से स्टीफन संताल के और मैं 2004 में प्रभु के पालो। मोर जीवन मैं चे हिंदू परिवार ही कर कौन और हिंदू परिवार से आज मैं इस प्रभु के से पाए हूँ। मैं कैसे करके पालो से के मैं तुमके बीच में अपना जीवन गवाही के लिए चाहता हूँ कि मैं से हिंदू परिवार में जब रहो से घरी से आज मोर पत्नी, आज मोर बेटी और हमिन मन से तीन आदमी रही। उस समय कर बात है कि तो जब हमें हिंदू परिवार में रही से घरी से आज हमिन मन का होला काल से आज हमिन कर घर में 3 साल तक बीमारी, हमिन कर घर में पूरा बीमारी तो हमिन मन कर बहुत कोशिश करा थी बीमारी के हटाए के, लेकिन अगर हमिन मन इस बीमारी से आज छुटकारा ही नहीं पाते। आज हमिन कहाँ कहाँ नहीं घूमले, हमिन कहाँ कहाँ आदमी मन हमिन मन के भेजत रहे हुआ हुआ हमिन के लिए। आज हिंदू कर मंदिर में, आज मुसलमान कर मस्जिद में, आज हमिन संताल कर जितना भी भागात मन के, आज हमिन आज मुसलमान कर मस्जिद में, आज हमिन संताल कर जितना भी भागात मन के, आज हमिन मन के बुलात रहे घर में। फिर भी हमिन कर घर में जितना भी आज हमिन मन कर जे घर में गाय बैल बकरी मन रहे, सबके बीच बीच में बीच के ओहे मन के आज हमिन मन खर्च कर दुआत रही, ओहे मन के बुलात रही कि आज हमिन कर घर में ये बीमारी से आज किसन करके आज हमिन मन हटाप और जीवन में शांति पावब, ठीक है। मगर आज हमिन मन कर 3 साल हो जाते, मगर आज इतना कुछ करते हुए भी आज हमिन मन जे वो बीमारी से आज हमिन का नहीं हटे के गए। परेशान हो गए इस बीमारी का कर हटाई के, लेकिन और हमिन कर जे संतल भगत मन के घर में बुलात रहे और उमन कहत रहे कि तू इनके घर में चारों बटे मौसम लगल है की के और मौसम लगल है और उमन कहत रहे कि हमिन कहत रहे कि इके से कैसन करके आज इके निकलाल जाई। उमन कहत रहे कि आज इके से निकलाए के, लेकिन तू इनके आज एक बकरा लगी, सादा मुर्गा लगी, लाल मुर्गा लगी और एक जोड़ा कबूतर लगी और उसका साथ साथ में तुइंगा लगी, लाल मुर्गा लगी और एक जोड़ा कबूतर लगी और उसका साथ साथ में तुइन मन के इस सीधा लगी, पैसा लगी। हमिन मन हर साल जब दुर्गा पूजा मन आवी, यात्रा मन आवी, आदमी मन पूरा खुशी मनात रहे, मगर आज हमिन मन दुख दुख में आंसू बहात रहे। कभी भी आज हमिन मन यात्रा दुर्गा पूजा मन में घूमे नहीं सकत रहे। और इस प्रकार से आज उमन के बुलाए के घर में आज बकरी किने पड़त रहे, मुर्गी किने पड़त रहे, पैसा देवे पड़त रहे, सिर सीधा देवे पड़त रहे, मगर वो हमिन कर वो बीमारी से नहीं हटात रहे। इसे करते करते का होला कि आज मोर बेटी जे ऐसे सीरियस अवस्था हो गया कि ओकर शरीर में कोनो नहीं के, सिर्फ हड्डी मते बचे और थोड़े थोड़े ओकर सांस मिलाते कि इखन तखन वो मरिक अवस्था में है। तो सब कुछ खत्म कर दिली बेच बेच के, मगर आज हम इनका जगन कोनो कोनो भी नहीं रहलक, सब खत्म कर दिली। और तभी आज हम इनकर घर में ये बीमारी तो खत्म ही नहीं हुआ थे। इतना अशांति हो गई, इतना दुख दुख हो गई, इतना आज हम मन परेशान हो गई कि आज कोई हम इनकर जे घर कर अपना। गांव कर जे हमिन कर जे समाज कर आदमी मन रहे, आज उमन भी एक दुई बार हमिन के सहायता कर लाए। आज ओकर बाद में जे आज हमिन कर बीमारी नहीं हटाते तो उमन भी हमिन के छोड़ दिलाए। और हमिन कर जितना अपना रिश्ता कुटुम्ब मन रहे, आज उमन तो हमिन कर इस बीमारी के देख के घर तक देखे तक नहीं अलाए। इस प्रकार से हमिन का जीवन बीतात रहे। एक दिन 26 जनवरी का दिन रहे और वो दिन से हमिन कर गांव में आज एक प्रभु यीशु मसीह कर जे दास मन रहे, वो मने 14-15 यीशु मसीह कर जे दास मन रहे, वो मने 14-15 जन हमिन कर गांव में आज वो टेस्ट के बांटते हुए घुमात रहे। से घरी चे आज मुके चे वो रास्ता में पलाए और कहलाए, ई टेस्ट के ले और इके पढ़। तो उस समय आज मोर इतना चेहरा मन निराश, चिंता में, टेंशन में पड़ रहा हूँ। तो उमन मोके देख के कहता है, तोर घर में कोनो असुविधा है क्या? तो मोय उमन के घर में है असुविधा, मोर बेटी बीमारी है के कहलो। तो उमन कहला, ठीक है कि मैं घुरे के समय में तोर घर ढुकब। उमन उन्हें घुरे के समय में आज मोर घर में ढुकलाए और मोर बच्चा के देख के आज उमन मोर बच्चा के देख के उमन डराए गलाए। इतना सीरियस अवस्था में रहे मोर बच्चा तो, एखन तखन मोरे अवस्था में रहे। से घरी चे आज उमन मुके कहला कि ई प्रभु यीशु मसीह के ते विश्वास करबे होले आज तोर ई बेटी चे चंगा हो जाई, ठीक हो जाई के उमन कहला। और मोय प्रभु यीशु मसीह के सिर्फ ओकर नाम तक मैं नहीं जानत रहूँ कि प्रभु यीशु मसीह के है के। ओकर फोटो खरीद दिख रहूँ कि आज ओके फोटो में आज ओके जिस प्रकार क्रूस में ओके टाइम है, उसी प्रकार आज ओकर फोटो में भी ओके टाइम रहा है। तो फोटो की दिख रहा हूँ, मगर प्रभु यीशु मसीह जी कौन भगवान है के, कौन देवता है के, कौन परमेश्वर है के, इससे कि मैं नहीं जानत रहूँ। मगर उमन बतलाए कि प्रभु यीशु मसीह की विश्वास करबे होले तो चे इस तो जीवन में चे इस शांति पावे और तोर ई बच्चा भी तो ठीक हो जाई कि कहना। तो मैं उमन के कहलो कि उमन कहला कि तो बच्चा के आज हमिन मन प्रार्थना करके जब, तो मैं कहलो, ठीक है, तुमने मन आए हा तो प्रार्थना करके जावा के कहलो। जब उमन सब कोई मिल के आज ओके प्रार्थना करे शुरू कर लाए, से घड़ी चे आज मोके लगलग के आज कुछ ऊपरे से कुछ उस सामान उतरा थे यार, इस प्रकार से कुछ कोई रोशनी आज उतर के आवाते जैसे आज मोके लगला। तो आज मैं भी डराई गेलो। आज इमन का साथ में इस प्रकार से का समात ऐसे उतरला, एक रोशनी का तरह का उतरला के आज मैं भी डराई गेलो। तो उमन कहला कि तो इस रविवार का दिन में तो जाबे, आज हम जहाँ सेवा कराती वहाँ बच्चा के लेके जाबे के उमन कहला। और जब रविवार का दिन उगात रहे तो आज मैं मन कठोर हो जात रहे और मैं नहीं जात रहूँ। और उमन 3 बार तक मोर घर में आलाए, 3 बार तक मोके समझा लाए, मगर आज मैं ऐसे कठोर व्यक्ति रहो कि आज मैं उमन कर बात के नहीं सुना रहूँ। और उसन करते करते का होला, एक दिन और भी उमने आलाए और मुके समझा लाए, कहता है कि तो ई बार जाबे करबे के कहला। और मैं अपना जब रविवार का दिन पुगलक तो ई बार जाबे करबे के कहला। और मैं अपना जब रविवार का दिन पुगलक तो अपना बच्चा के गोद में ले लो और मैं मोर पत्नी का अलग और मोर पत्नी कहते कि तो वो इंडंग एक बगान है, वहाँ एक भागात है, आज वो अच्छा है वो भागात, आज हुआ मोर ई बच्चा के चे हुआ लेके जा। अरे ई पैसा मन के भी आज मोके दे दिला। और मैं बच्चा के गोद में लेके और। वो अवस्था में, सीरियस अवस्था में वो बच्चा के गोद में लेके, आज से पैसा लेके आज मैं निकल गलो। निकलते समय आज मोर रास्ता नहीं पुग रहन, मगर बीचा बीच में आज मोर मान दुई दुई बटे टाने के लिए है। दुई दुई बटे मान तो दुई किस्म कर बात हुआ थे। एक ठो मन में बात हुआ थी कि अब तो कब तक इस सब कर पीछा करबे, जे तो सब कुछ खत्म कर दिले। एखन एखन तक ओकर पीछे में लगले अही। वो भगत करते करते, कुबराज करते करते, डॉक्टर करते करते थक गए, मगर आज तक सब कुछ खत्म हो गया, फिर भी तो ओकरे ओकरे पीछे में लगले अही। तो छोड़ दे उस सब के और जहाँ तो के सेवा में बुलाए हैं प्रभु कर दास मन, हुआ तो चल जा। मगर आज मैं एक मन कहते नहीं, ई बार आखिरी बार तो चांस तो जा, एक बार तो भगत का जगह में लेके जा, एक बार तो फिर से कोशिश कर, क्योंकि इस प्रकार से आज मुके एक मन से ऐसे लगाते, मगर मैं रास्ता नहीं पुग रहा हूँ। रास्ता जब पुगलो तो एक रास्ता आज वो भगत कर बटे जाई और एक रास्ता आज वो जहाँ सेवा होला, आज हुआ हुआ जाए पड़ी। तो रास्ता पुगलो तो मुके वो भगत बटे जाए माने नहीं करलक और मैं वो दिन बच्चा के लेके वो जहाँ सेवा हुआ रहे, वो घर में चल गलो। वहाँ जाए करके बैठलो। बैठे कर बाद में वो सेवा मन शुरू होलक, प्रार्थना मन, आराधना मन शुरू होलक, वचन मन सिरलक और उ मने उ दिन से मोर बच्चा के लेकिन प्रार्थना करलै। प्रार्थना मन कर के, तेल मन प्रार्थना करके दिलै और मुके कहलाई जे आवे वाला सप्ताह से तुम सब परिवार आबा के इस प्रकार से कहलाई। और जब मैं वहाँ से सेवा से निकल लो तो रास्ता में मुके इतना आनंद लगलक, इतना खुशी लगलक, इतना शांति लगलक कि आज मैं इस जगन से आज मैं बचे सकबो, इस जगन मैं बचे बचे सकबो कह के आज मुके भीतर से बहुत खुशी महसूस होला। और मैं घर घर आलो तो घर में आए के मोर पत्नी ठो मुके कहा थे कि अगर बच्चा कुछ हो जाए तो मैं तो के घर से निकलाई देबो कह के कहा थे। और वो मोर पत्नी चे बहुत कठोर व्यक्ति रहे, मैं भी कठोर रहूँ और मैं चे इतना बदमाश रहूँ कि आज मैं बहुत शराब पिए कौला और जुआ खेले कौला, लड़ाई करे कौला। इस प्रकार से आज मैं उस प्रकार से मोर जिंदगी रहे। तो मोर पत्नी कहते कि अगर ये बच्चा कुछ हो जाए तो के घर से निकलाई देबो कह के, तो मुके और टेंशन में डाल दिलक। तो ओकर बाद में दूसरा दिन और पास्टर मन आलाए और ओकर दास मन आलाए और मोर पत्नी की भी बैठल और मन समझालाए, बाइबल के वचन के द्वारा उमन समझालाए। और उ जब समझ मन कर बात के समझलक, बुझलक, तब दूसरा हफ्ता से आज हम मन सब परिवार उस सेवा में गेले। सेवा में जाके आज हम इनकर बच्चा वो मरिक अवस्था में रहे, जे वो इतना सीरियस रहे कि आज ओके वो एखन तेखन मरे वाला। ऐसन शरीर में कुछ भी नहीं रहे, ओकर शरीर सिर्फ हड्डी हड्डी सिर्फ ओकर दिसत रहे। तो वो बच्चा 2 सप्ताह कर भीतरे में वो बच्चा ठो आज प्रभुजी आज ओके चंगाई दे दिलक। और वो बच्चा, मोर बेटी ठो वो कूदे लगलक, दौड़े लगलक और वो चल फिरे लगलक और ओकर शरीर भी आज ओकर मतलब पहले जैसन रहे, उसने हो गलक। वो गांव कर आदमी मन, हमिन कर गांव कर आदमी मन ओके देखले और बहुत चकित हो गए कि बच्चा तो आज होने चाहिए कि इतना जल्दी चंगाई पाई गला, इतना जल्दी ही अच्छा हो गया कि मन भी चकित हो गया। और इस प्रकार से वो बच्चा जे बच्चा के द्वारा आज हमिन मन प्रभु के पाली और एखन हमिन। प्रभु कर सेवा सेवा करती। और इखन हमिन कर जे ई जगह है, ई सोनगछी, ई जंगल लाइन, ई के कहे ना, ई लाइन के जंगल लाइन कहे ना। आज हियाँ चाहिए, आज प्रभु चे हियाँ इतना बड़का आज मोर द्वारा वो काम करलक। इखन हमिन कर हियाँ चर्च भी इखन खड़ा करलक और हियाँ चाहिए इखन इतना प्रभु इतना बड़का मंडली खड़ा करलक। इखन हमिन कर तीन चार जगह इखन हमिन कर मंडली से ब्रांच इखन खुल गेलक। तो प्रभु के मैं इस प्रकार से प्रभु के पालो मोर जीवन में चाहिए मोर बहुत ही आज वो दिन से आज मोर जिंदगी में मैं कभी भी आज मैं नहीं सोच रहा हूँ आज कि आज मैं प्रभु यीशु मसीह कर मैं सेवा कर दो कह के। वो दिन से मैं इतना विरोध करत रहूँ कि क्रिश्चियन मन के मैं विरोध विरोध करत रहूँ, मगर आज मोय चे प्रभु चे आज मोके उ दिन मोके चुनलक और प्रभु के मैं जाने सकलो और प्रभु कर एखन मैं सेवा करत हूँ। और प्रभु चे आज एखन तक 2004 से लेकर एखन 2023 होते, आज हमें परिवार एखन हमें मन अच्छा से आई और अच्छा से प्रभु का सेवा करती और आज एखन हमिन कर द्वारा एखन हमिन कर जगह में बहुत बड़का मंडली कलीसिया प्रभु खड़ा करलक और प्रभु के मैं धन्यवाद दून। और जे कि आज प्रभु चे मत्ती 11 28 पात में लिखल है कि है परिश्रम और बोझ से दबल आदमी मन, मोर जगन आवा, मैं तुहिन मन के विश्राम देबो कह के कहला। आज वो दिन मैं इतना बोझ में दबल रहा हूँ, इतना बोझ में दबल रहा हूँ कि आज मैं पूजा करते करते, आज वो पूजा करते करते, भगत करते करते आज मैं थक गेलो, सब खत्म कर गेलो, मगर आज मोर जीवन में कोनो सफल नहीं हो सक। तो आज प्रभु के पाए के से आज मैं एखन तक आज प्रभु में हमें मन अच्छा है और एखन तक प्रभु कर अच्छा से सेवा करत हूँ। तो प्रभु इस गवाही में परमेश्वर आज तुम मन के आशीष दे। जे मन तुम मन सुनला, आज देखा था, आज तुहनी मने आज जे मने आज प्रभु यहाँ गवाही के देखा था, से मन से तुहनी मने आज प्रभु कर बारे में तुहनी मने इस सुइन है और प्रभु के तुहनी मने देखा था, तो तुहनी मन भी एक दिन प्रभु की जाने की कोशिश करा कि सच्चाई का है के से। लेकिन आज मैं भी इस सच्चाई की जान लो कि वचन में लिखल है कि आज तो सच्चाई की जानबे तो सच्चाई तो के स्वतंत्रता करी। आज मैं इतना बड़का गुनेदार व्यक्ति रहूँ कि आज मैं चोरी चोरी करे वाला आदमी, आदमी मन से झगड़ा करे वाला, इतना नशा, इतना दारू पिए वाला, आज जुआ खेले वाला। आज मैं परिवार में आज मैं मोर पत्नी के आज वो बीमार हुआत रहे से घरे आज मैं उनके लाइफ से मारत रहूँ, ऐसे व्यक्ति रहूँ मैं। मगर आज प्रभु ने आज मोके चुनलक, आज मोके ऐसे बनाए दिलक कि एखन ऐसे नम्र बनाए दिलक, इतना आज मोके ची अच्छा बनाए दिलक। आज एखन हम हमिन मन सब परिवार एखन प्रेम से रहेला, मिल मिलाप से रहेला। साथे साथ आज मोर एक बेटा आज जे कि आज एखन 10 साल हुआ थे, वो बेटा, वो ओकर नाम सुलेमान के, आज ओके मैं गोद में ले हूँ और की भी ये भाषा बानी के द्वारा वो बेटा के मुके प्रभु दिलक और एखन वो 5 क्लास में वो पढ़ाते। तो इस प्रकार से एखन हमें चार परिवार हो जाए। पहले ची तीन परिवार रही, एखन ची चार परिवार हो जाए। और एखन मैं भी प्रभु कर दास मन के मैं सेवा में मन के मदद करत हूँ, सहायता करत हूँ। मन जहाँ जहाँ मोके भेजत है, हुआ हुआ आज मैं जाऊँ ना और प्रभु कर ची सेवकाई कर काम में आज मैं वो प्रभु कर काम के मैं फैलाई गई हूँ। तो परमेश्वर प्रभु आज इस गवाही में तो मन के आशीष दे। तो मैं गवाही तो मोर बहुत ज़्यादा है, मगर मैं यही इस गवाही के तुम कर बीच में रखा हूँ। इतने कहते हुए सबको की जय मसीह की। जय मसीह। क्या मैं आपसे कुछ पूछ सकता हूँ? आप पूछिए। आप क्या आदिवासी हैं? जी। आप कौन सा जात? मैं संताल संताल हूँ। संताल में से हमारा तो संताल तो है, मगर आज मेरे नाम तो स्टीफन संताल है। तो आपने देखा जिस तरह प्रभु का दास का जीवन में काम हुआ, जिस तरह यीशु मसीह को नहीं पहचानता था, नहीं जानता था, उस समय में किस तरह प्रभु का दास का परिवार में समस्या था। प्रभु का दास इतना जादू टोना, बहुत सारा देख हर एक चीज़ करता था परिवार के लिए और वैसे ठीक करने का विचार किया था और बहुत जगह दिखाने के लिए, जादू टोना करने के लिए गया था और उसका बेटी का बीमारी बहुत ज़्यादा था परिवार में और बहुत ज़्यादा मतलब तकलीफ में था उस समय में। जब एक समय यहाँ पर इस गांव में सोनगसी जंगल लाइन में जब एक पास्टर अगुआ लोग, जो प्रभु का दास लोग रहते थे, उसको समाचार प्रचार करने के लिए यहाँ पर आए थे। उस समय प्रभु का दास का परिवार में मुलाकात हुआ और उसे बताया गया कि यीशु मसीह कौन है और यीशु मसीह क्या कर सकता था और क्या कर सकते हैं। उस सब सभी को बताया प्रभु का दास का। तब उस समय प्रभु का दास नहीं जानता था कि यीशु मसीह कौन है और कैसा है वो, क्या है वो, उसको नहीं पहचानता था। तब उस समय यीशु मसीह का जब बताया उसके बारे में, तब उसका बाद में उसको जानकारी हुआ कि यीशु मसीह एक जीवित परमेश्वर है। तो उस समय चर्च जाने लगा और जब विश्वास किया, उस समय भी जो प्रभु का पत्नी था, जो वो नहीं मानता था और वो भी नहीं जानता था, उसी तरह से इस तरह से हुआ था और परमेश्वर को पहचाना यीशु मसीह को जब प्रभु का दास का जीवन से। तो जिस तरह प्रभु का दास का परिवार जब यीशु मसीह को नहीं पहचानता था, उस समय बहुत कष्ट में था, बहुत समस्या में था। शायद आप लोग का परिवार में इसी तरह का समस्या होगा, शायद आप लोग का परिवार में इसी तरह का समस्या, आप लोग का परिवार में तकलीफ होगा, शायद आज आप लोग का परिवार में शायद एक बीमारी होगा। आप लोग पैसा खर्चा कर चुके हैं, हर एक जगह में जाके भी हर एक चीज़ ख़त्म कर चुके हैं, हो गया होगा आप लोग का परिवार। शायद आप लोग का परिवार में इसी तरह का समस्या होगा। जिस तरह प्रभु का दास का जीवन में जब यीशु मसीह को नहीं पहचानता था, उस समय नशा भी करता था, जुआ भी खेलता था, लड़ाई झगड़ा भी करता था। एक वचन को प्रभु का दास ने बोला, तुम सत्य को जानोगे, सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा। तो जिस तरह यीशु मसीह को पहचाना, उस समय से प्रभु का दास का जीवन एक चेंजिंग हुआ। प्रभु उसे छूने लगा और एक अलग व्यक्ति बन गया प्रभु के लिए। पवित्र आत्मा प्रभु का दास का जीवन में काम किया। तो शायद आप लोग का परिवार में इसी तरह का समस्या होगा, नशा कर आप लोग का परिवार में नशा भी होगा, आपके परिवार में लड़ाई झगड़ा भी होगा, शायद इस तरह का समस्या होगा। तो आइए हम लोग आप लोग का परिवार में प्रार्थना करेंगे कि आप लोग का इस जिस तरह प्रभु का दास का गवाही का और प्रार्थना के द्वारा आप लोग का परिवार में एक छुटकारा आने पाए, आप यीशु मसीह को जान सकें और यीशु मसीह को पहचान सकें। आइए हम लोग आप लोग के परिवार में प्रार्थना करें। धन्यवाद।